वो बचपना में जेन आज भी याद हे। वो टाइम मोला एक ठन अउ रचना भजन रहिस हे शिव भगवान के, वो भी मोला मुखड़ा आज तक याद हे कि शिव भोले बम बम भोले, सेवक चरणों में लाज हो प्रभु, पार लगा दो नावरिया। संस्कृति के जेन हमर मित्र मंडली में पहचान हे, हमरो संस्कार, हमर संस्कृति में हम शामिल होथे, घर परिवार में, तिहार वार में आना जाना रह गे थे। कि हर प्रकार के समाज में हमन ला आए जाए के प्रथा ला सतत चलाना हे। त सरयू नदी में स्नान करत करत दिमाग में आइस कि गंगा आरती भी देखना हे शाम के, त वहाँ फिर एक ठे गीत बन गे। गांव गली घर शहर सभर अभिराम हे, कि गांव गली घर शहर शहर अभिराम हे, कि राम रोम रोम में राम ही राम हे।